नमस्कार प्रणाम। हम हई अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। गोरखपुर जौन की भोजपुरी के धरती बा, भोजपुरी के माटी बा, यहाँ से एगो कार्यक्रम चालू हो रहल बा, एगो आयोजन चालू हो रहल बा जौना के नाम बा बुद्ध से कबीर तक यात्रा। जौना के बुद्ध से कबीर तक संस्था आयोजित करेले। ई पिछला 4 साल से हम एकरा के देख रहल बानी। 5वां साल एकर चालू हो रहल बा, साल यात्रा चालू हो रहल बा। तो एकरा बारे में जाने खातिर हमनी के साथे IPS अधिकारी रहल विनोद मल जी बानी। सर बहुत बहुत स्वागत बा। जी बहुत बहुत नमस्कार, धन्यवाद। सबसे पहले हम जाने के चाहें कि बुद्ध से कबीर तक के जो यात्रा हो रहल बा एकरा बारे में कुछ बताएं। बुद्ध से कबीर तक यात्रा आज से 4 साल पहले 2018 में शुरू भइल रहल और ये यात्रा का उद्देश्य रहल कि समाज में जवन धर्म, जाति और अलग अलग कारण से नफरत बा, एक दूसरे खातिर गलत भावना बा, ओकरी सामने सबके मिलजुल के रहे के बा। और हमारे जौन भारत का एक सांस्कृतिक विरासत बा, ये विरासत से प्रेरणा लेके और एक साथे कैसे रहल जाए वो सीखने का ज़रूरत बा। तो ये उद्देश्य से 4 साल पहले ही शुरू कल गई और इस साल जौन यात्रा होत बा 5वां आवृत्ति बा और 22 नवंबर से शुरू हुई और 26 नवंबर तक चली। अने गोरखपुर, महाराजगंज और देवरिया जिला में यात्रा होके एक बा। और ई जौन यात्रा होले अलग अलग माध्यम, सामाजिक सांस्कृतिक माध्यम से यात्रा का कार्यक्रम, अलग अलग कार्यक्रम होला। इनमें नृत्य भी होला, संगीत भी होला, बातचीत भी होला, संवाद भी होला। हर तरीके से जौन जौन माध्यम संभव होला वो सब माध्यम से यात्रा का कार्यक्रम आयोजित कइल जाला। जैसे कि हम जौन राउट संस्था बा, व्यक्तिगत तौर पर संस्था से जुड़ल बनी और बहुत सारा लोग के जानत तनी, हम ये लोग काम देख रहल बनी। बहुत व्यापक पैमाना पर काम हो रहल बा। एकर प्रचार प्रसार रू अभी कहाँ तक देख पाओ तनी कि 4 साल में मतलब पहुँचल? हम ई कहब कि जौन हमन का संसाधन रहल, हमन का जौन क्षमता रहल और जे तरीके से हमन का शुरुआत कैली जा, ओके देख के तो हमके संतोष एक तरीके से होला कि हमन का बहुत आगे निकल गए जा। आज की तारीख में पूर्वांचल में लोग जाने ला कि विचार का हुए, यात्रा का मकसद का हुए, लोग जाने ला। और जौन शुरू में 1-2 साल लोगन के कन्फ्यूजन रहल कि का चीज़ हुए, एकर मतलब का हुए, काहे खातिर यात्रा निकालल जाला, वो सब जौन कन्फ्यूजन हुए अब ख़त्म हो गई। बाप लोग के जाने ला काहे से हम कहीं बात करी ला तो लोगों के दिमाग में स्पष्टता हो गई बा। और दूसर बात ही कि पूर्वांचल के अलावा भी आज अगल बगल का जौन जिला बाने सा, एकरी अलावा भी दिल्ली में, बम्बई में, लखनऊ में, कलकत्ता में, पटना में लोग ये विचार के अब समझेला, बहुत लोग बाजे जाने ला। तो पूरा भारत में अलग शहर में लोग थोड़ा लोग बाजे एके जाने ला। तो एके देखल जाए तो संतोष होला। लेकिन अगर देखल जाए कि आज जौन समस्या बा, सामाजिक नफरत, धर्म और जात के नाम पर जे भेदभाव बा, जे आक्रामकता बा, जे हिंसा बा, ओके देखल जाए तो लागेला कि अभी बहुत लम्हर रास्ता हमन के तय करे बा। और प्रयास और फैलौले का, बढ़ौले का ज़रूरत बा और लोगन के जुड़ले के ज़रूरत बा। जवन माध्यम बाने सा ओके और मजबूत कैले के ज़रूरत बा। तो अलग अलग सोच विचार हमन कैल करी जा। हमन का जवन कोर ग्रुप बा, कोर ग्रुप में सब विचार होला कि कहाँ कमी बा, कहाँ से ज़्यादा अच्छे तरीके से कैल जा सकेला। तो सब सतत प्रक्रिया एगो बात चलत रहेला और आप लोगन का जवन फीडबैक मिलल करेला समाज से, ओके हमन का मूल्यांकन करी ने फिर नया चीज़ करीला। एगो बहुत जरूरी सवाल हम ई जाने के चाहतनी कि कोनो भी साहित्यिक, सांस्कृतिक चाहे ए तरह के जौन समाज में संभाव के बात करेला, एक दूसरा के जोड़े के बात करेला, जौन संस्था चलेला, ओकरा खातिर सबसे जरूरी होला कि जनता के ओकरा सहयोग प्राप्त होते। तो इन रुआ का तकतनी 5 साल 4 साल में कि जनता रुआ के कितना सहयोग कैले? हम तो ये तरीके से कहब कि जनता हमेशा तैयार है सुनने खातिर, नई चीज़ खातिर। और हिंदुस्तान का ये तहजीब बा कि लोग नई चीज़ के सीखल चाहेला, देखल चाहेला, मूल्यांकन कल चाहेला। और अगर जनता ज़्यादा संख्या में ना जुड़ल बा, ना आइल बा, तो कहीं से हमने का कमी रह गई बा। हमहन का लोगन के पास जौन तरीके से जाए के चाही उनाई गई जा, अथवा ज़मीन पर जवन हमन का एक कनेक्टिविटी लोगन के साथ बने के चाही उनाई बनल बा जहाँ तहाँ। तो वो सब कोशिश करे एक बात हम ही कहब कि जनता तो हमेशा, जब जनता के लोगन की तरफ से हमेशा समर्थन मिलत रहेला। लेकिन हमन का कितना मेहनत करीला, कितना मेहनत कर सकीला,
ओकर प्रश्न बात और ये हमन का तैयारी बा कि भविष्य में हमन का और मेहनत कल जाई और समय दिहल जाई और लोगन के जोड़ल जाई और वॉलंटियर लोग आई हैं तो ये मूवमेंट जौन बा ये आंदोलन जौन बा और सशक्त बनी। ये उम्मीद के साथ है कि ये जौन 22 से 26 तारीख तक यात्रा चले वाला बा समाज में सौहार्द प्रेम के संचार करे आ समाज और मजबूत स्थिति से अपन बात रख सके एक दूसरा के सामने। हम सर के बहुत बहुत धन्यवाद करतनी कि हमने के भाषा भोजपुरी में यहाँ के पहले अपन बात रखनी हमारी खातिर बहुत गौरव का बात बा कि भोजपुरी में हम इंटरव्यू देत बानी। बहुत प्रैक्टिस हमके नहीं बा कहे के बाहर रहिला तो बहुत प्रैक्टिस तो नहीं बा, लेकिन एक गौरव होला जी कि हम भोजपुरी में आपसे 5 मिनट 7 मिनट बात कर ली तो हमके गौरव होला कि हम अपनी भाषा में इंटरव्यू दे सकीला और एक बहुत केहू खातिर गौरव का बात हुई अपनी मातृभाषा में बात कैले का। यात्रा अपन सफलता का जौन मकसद से यात्रा के आयोजन कइल गेल बा उमें सफल होके यही कामना के साथ हम सर के बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी।